नतिया के बेटा एजेंसी वाला दो गाला बक्का तना हरामी बा। रात भर लाइन 4 दिन से लगाओ तनी। आज यह काल ही है आज यह नतियू का बेटा 4 गो गार देने गैस देना भर के देना है गैस। ई गैस महामारी को के नते खाइला भी न मुआ। ए चाची जी कैसा मिलल का? ए बहिनी 8 दिन से जाके रात दिन लाइन लगात नहीं तबे पर जाके मिलल हटे हमरा के। अरे बहुत न गैस महंगा हो गइल बाजी जाना तानी। अरे बाप रे रुक ये बाप। अरे बहिनी मर्द हमार 2 दिन लाइन में लगल तो गाला जात नहीं खे हाथी चुक में थोड़े दिहा स। अरे जाना तानी हमारा भी न बड़का सिलेंडर नहीं है ना अपन छोट के सिलेंडर दुकान पर जाके भरो वही है जी बड़ी महंगा हो गई बा 4 लीटर भरे में ढेर रुपया ले लेत ना सजी। जाना तड़ू हमार तो बड़का सिलेंडर तो भरल एक आदमी में गोइठा किन ल हई महामारी में गैस 3000 4000 देत ना स। अब जान तानी घर प्लास्टर बाटे ना एक वजह से हम ना गोइठा उइठा बा बनाई ना मैं खरिया खरिया हो जाला। इहे के तो तुम मजबूर बा जकर प्लास्टर बा टाइल्स बा चूल्हा कहां बनाई कैसे खाना बनाई। सही है ना देखो ना 4 घंटा से लाइन लगल बड़ी जोर से पेशाब लागल तन से सिलेंडर देखो ना 1 मिनट में आता है चाची जी के घर वाले पेशाब होके। हां हां जाई जाई भरावल हो गइस बा। अरे हां हो हां जाई जाई बानी जाई को के आवता नहीं छिनरो गली देखा के मुद्दे खाती रुको लेके चल अपना घरे उसे भी हमारा बड़का सिलेंडर है नहीं। बाप रे बाप गैस के चक्कर में आदमी हो आयो बाबू मेरा नुआ अपना गैसवा छोड़ देलस हमार बड़का गैसवा बड़ा हरामजादी बड़ा सा तो खेलन भी भोसड़िया है। बताओ ना 4 घंटे से लाइन लगा 4 दिन के बाद हमारा सिलेंडर मिलल हमारा सिलेंडर वाले के फरार हो गई कहाँ के ये पूछबो ना। दादी मो गोइल बड़ी गैस भरावे कहनी है कि हम जा तनी रे रुक जो 2 दिन कैसहू गोइठा पर खाना बनाओ तो ना धुआं लगता खाना हमारा से ना बनी। इतना महंगाई के जमाना हो गई गैस के महामारी बा का तो रोज एजेंसी बंद रहता गैस वाला। ए उतर जी हां देखे गोड़वा मत करे देखनी करे का सिलेंडर छोटा का ले गिरली यही बड़ा का लिया जान तनी का करी उस सिलेंडर बेच के ना और अपन फिर जो पैसा रखले रही त मिला के एगो मस्त ले ली सिलेंडर। कहां से पैसा हैं कहां से हमर माई दिले रहे ओकरे हम सोचनी के अपन हाथ गोड़ जारी गोइठा उठा पर ऐसे ले ले लेनी। हमार सास इतना हमार चिंता फिक्र करत सास ना हमारा के पैसा देले रहे हमारा बनावे के ए सब सिलेंडर लेके आइल बानी ठीक ना। अच्छा जाए तो कोनो बात नहीं खे कनी गोइठा के इंतजाम भइल ह। अब तू गोइले बाड़ू तो का हम गोइठा के इंतजाम करी बताई रहनी माउगनिया त घर में खासा खुशा रहे के बा बस 2 थरिया खाए के बा ठुसे के बा आ जाके सुबह हो गया के बा और कुछ होला काम। वो तो बढ़िया बाड़ू हम में हर मौग बानी ना पटलाई में देखली भरल गए सोतना दूर से उठा के कांदी पर लिया तनी घरे जी। अच्छा घबरा जन कान जब दुखाई खुद तो के लिया करला त गाड़ी हुरु खिसिया मत कान दुखात होई तो गरम तेल क के हम मल देही। बाप रे बड़ा मले वाला तू भइल बड़ा काम न धंधा बता चुप रह। भले झगड़ाहिन हई ही हमार मेहरारू बकरी काम के चीज ही आराम करता नुहानी के गपन नहीं हो का ए बाबा नरवा उसुक जाई बाबूजी का सोचतड़ा लेके जाइल गैसवा नहीं हम देखनी कि भरल बा कि खालीए गैस बा भरल हकी माने खाली इतना हमनी के दलित हो गइल बन जा कहीं से जुगाड़ लगा दी हमर मेहरारू बड़का गैस तोरा आज लौकता तोरा घर कोबो देखबे तो छोटका गैस लौकेला महामारी इतना चलता छोटका में क दिन भरइब 1 हफ्ता में खत्म भराता गैस हाँ। चालू हो गइल बा ए बड़ा किस्मत से मिलल हटे ठीक ना बाबूजी किस्मत से हाँ कहाँ मिलल हो पता? आदमी 8-8 दिन लाइन पर लाइन लगा के एकदम चाचा पर चाचा लगल रहता कि हमरा के गैस मिल जाओ हमरा के गैस मिल जाओ। हम गईनी है एगो हमर मामा रहे ना एजेंसिया में हाँ अब भूलन भूला नहीं जी हाँ। मामा के हमारा मामा रहे ना ऐसा कुछ देवा दा पतवा हमरो घरे बड़ा परेशानी बाटे ना रे, अब देखी मत बाबूजी देवे। अभी दीवाना हम काम ना करब ओहे हमरा के दे देले अपन भांजी समझ के। सुनो ना बूढ़ पुरान का करबो जा गैस भरा के गोइठा पर काम चलाबो जा खींची सारे जी क्या करबो गोइठा मिलत है ऐसे आफत आई बबी खींची खींच के का रउआ के का टेंशन में रानू के दुगो साड़ी फूकिया खाना बना के ठुसी अरे बड़ा ज्ञान देत हौ कनी निमक के नी रे बच्चा निमक के का हो बाबा निमक बा नीमक मंगनी के खाइल जाला ए बचवा का करबे आवाज में अलार वो नहीं के चल गेल बिया नहीं यार हम अकेला बानी आउ के कहां सामान का करके बा 50 किलो चाउर दे द हमनी घरे हां बेड़वा ले
मेरा धोती में नोच के देता सारा कहीं का हरामी कहीं का नीमक मांगता था बड़का ही का धान मांगा था यार हमें चौरा के बेरी केतना है बूढ़वा सनकता पगलाता तो वो काहे बिड़का दी ना तो चल का यही करी? घसाइल बा सोचा था कसी कसी हमरा खाली पता चल देखू केकरा घर के हई करे जवा में डाल के हाथवा निकाल ले जान नहीं की त बतावा हो नतिया के कातना बात सुनने है एजेंसी वाला के तब जाके सिलेंडर मिला 4 दिन के बाद हरामजादी कहीं का उनका बेल खींच रहे भोसड़ों के सुना सुना सिलेंडर जरा भरा था का मिला था जा एजेंसी वाला के मेहरान के बंदे बस सुते के तब भर के दे ही हां ठीक कहता नहीं तब मूड खराब बा सही मूड खराब मत कर ठीक बा का मूड खराब होता भरा सिलेंडर लेके आवत रहनी ह गोरे गोरे पतरे पतरे पिया साड़ी पहने आग भुआर भर मेहरान यही गांव के कतही देखल बनी ई नेके पता केकरा घर के हिया ए बुढ़ाऊ कोनी के बहन तन ताक न 4 घंटा लाइन में लगल पेट फूले पेशाब करे बिना देखत रहा ओतने पेशाब करे में गाय वापस सिलेंडर छोड़ के छोटका आ बड़का लेके गायब हो गेल बिया ते देखी तो सरवाई तो जानल तू लेके भाग जाई हो हम का करब हो लेके भाग जा गोटी खेलते रहो कर ले पता खाली चला जाई गांव में हिया के ना घर के ई बता अगर हम पता चला दे तो का देबू हमके पता के चुम्मा में थोड़े देही चुम्मा के बात नहीं की का तार लाइन में लाग के सिलेंडर भरवा दे पक्का? और क्या करब हां देखो हम अबे ओइनी नो तो बड़का सिलेंडर देखनी ठीक बा ओकरा घरे याद तकले बड़का सिलेंडर नहीं के छोट के केकरा घरे रबिया घरे आ ओकर में हरारू कौन रबिया अरे रबिया हो कहाँ के ह कबिया के लइका रबिया ई जिंगे के केने घर बा एजा से जेबू न गलिया में ले सोजे हेतर मुड़ाबू पियर साड़ी पहन ले अरे ओकर में हरारू बढ़िया हाथ लो पुखिया बहुत तड़तड़ हाथ लुपुक उनकर हाथ लुपू के बेरा छोड़ा दे बुढ़ऊ आ तारा के खैनी बीड़ी के पैसा हम देब गांजा के पैसा ए बेरा भेटा जाए दे चला पीछे से हम आवत देखत नहीं का बात बा का ना सही में लागत है ना कि वो हाथ मरले बिया आ जाना तेरी माई आज बड़का सिलेंडर भरा के लिए आइल हनी रे हाँ हाँ का करबू गोईठा मिलते नहीं खे आ ढेर आदमी के गैस वो नहीं मिलत कौना भाग के हमारा का गैस मिल गइल है नीमन नीमन आदमी देख के जरेला रे माँ भोसड़ो ए छिनारो अरे नतिया कोनो बाल वाला डोगला बा एकर मरद भतार के सही रंगवा खेले छिनरी अरे के के है चिन्ह ले रखा तनी आय के है चिन्हली तुम्हारा तो लगता जरूर कुछ गलती काम तो कोई ले चिन्हले वाली हमरा के चिन्हली है ना अरे माई के सारा में मम्मी हां बकन बिचा ताकत लो चिन्हली है के है चिन्हली खाना बन के है का भाई चाची है कौची होली है ए कैसा टूटा देल वो के है हाय केकर सिलेंडर है नहीं की बोला तई हाय सिलेंडर के के हो को का मतलब बस तो हरी माई के फाड़ दे मंगिए तोर तार में हरी है के काय यार खातिर के चिन्हलू के है चाची जी कौन चाची जी रे तू चुप रह भड़ दे चुप रह हैं रोड वाली और कुछ रोड वाली का गए सब का बात मारे काहे मारा तड़ी रे तोरी का बात मारे बता तू चुप रह बताई कौसी हो रही है रोड वाली पता और का उठाए हो रही तोर लहंगा उठा ली तोर साया बता जल्दी बता के मेरा रुपया मार के हमरा सोजाई गैस के तार में हरी 4 दिन लाइन लगा के गैस भरवानी बड़का सिलेंडर आवत नहीं पेशाब करे बिना पेट फूले रे कनी के बनतन देखा ना पेशाब को क्या होता नहीं बहुत सारी पेशाब करता नहीं सिलेंडर लेके गाय भाई है तो कोई झुटली भर के रख देले बिया ऐसे रवा नत कहीं हम चोरा के नहीं खेले आई काम कइले बिया हम चोरा के 1 मिनट चाची जी बात सुनी पहले बात सुनी अगर दान करते हो दान करते नहीं मंदिर रहे जाके ले जा ले जा हमारा से कहती है कि छोटा गैसवा बेच देनी और नैहर से माई पैसा देले रहली तो बड़का सिलेंडर भरा के एक नंबर के घट ही भी आई ए चाची जौन कहे के बताऊं ए बाबूआ 8 दिन से लाइन लगा लगा के बताए को और समझता रहता नहीं चाची। हां सिलेंडर निकाल तो ले जाइए अदला के बदला ले जाई का हो जाई तो हरी माई के सायवा उलार के जहां घुसर नहीं गए सबा अब एगो अंगूरी डाल के फुफु करनी उड़ जेबो सामान में जान लियो अदला रखी जी ओए उतना चप्पल ले भातना के बोला के गच गच वाली है रे हरामजादी तो गैस भरा जाई उसे गैस भरा जाई तू जान उठा कपड़ा उठा
तो ना तो खा झंझी बाबू, उठा दे तो गैस ले मार के कपड़ा फाड़। चल उठा जल्दी कपार उठा तू उठ तो काहे कि हमारे हम तक उठैले तुम उठैले रुका भोसड़ ये चोरी थोड़े ना कहे जाला। ई एक भातार चोरी कर ली कैसे जान गइल हुक माने हमारे घर एगो हमके बुढ़ऊ बताई ना पियर पहनले रहना है का ना हइया हम हाँ कब बताओ नहीं आम कब बताओ नहीं कोई कुछ बताओ नहीं आम पूरा गांव में लुटे रहा काले बाबू ई तो अरे ई ला देखी हां या परेशान होई टाका टूट जाई काहे ने खूठवा ले तार माई के टका ना दे भड़ुआ कहो दड़ी ले दे बुक नस दबा के बोलबू फेंक कपड़ा पर फाट जी मंगी ए मेहरारू हमर कुमार बिया तार चुगलई कैसे ना छोटी बीमारी चुगलई तार एगो तार से को बात ना पचेला है जरूरी बा कि हम हमरा घर नए नए सामान हो तुम चढ़ाए के लिए तुम कीमत लिया सकी ना कैसे गलिए रे हमरा सुझाई आय ना वैसन काम कइले बात हमर मेहरारू कोने छुए भर पावर मारे अरे कहत भाई पैसा दे मारा जाने कर दो से। खानदान के दोस्त बा घरवा में ले जाके इनके पहेटब अबे भाई खानदान का हमरा कैसे अपन खानदान में देखले बड़ा मैं बेटी उड़ार गली स हो हैं चार गो चोरी भोइस भरे से कर भइवे न चोरी कइले रहे अच्छा आए त इधर रही परी रहा हल्का हल्का परे के चोरी थोड़े ना कहाला बतावला जाके उ लइकी ऐसा नहीं है बचवा हम का जरूरत बिया काटल जरा ऐसा ही पाप के घड़ा ऐसा ही भर जाई ना बिया काटल हे का इतना पाप कल के शरीर पर असर पड़ उमर के लंकावा मर ले बस शरीर उमर में। बा इनकर अबुसन होके के जिंदगी भर चमा टाइटे रही का बात झुलबे तू करे। है का बात हाँ, ये करे में तो लुटा गइला गाल पैसा वाले ना कि अबे आगे के पीछे फेंक दे